तब आगे का हुई? आगे बियाह कर हमरा से। तू बस कामयाब हो जेबा ना हम तो से बियाह कर। हे भगवान जी कहां बनाई अब तक से नहीं दस मर बहुत खीस बरताटे ये रहने के मन। अरे करी जे तू आ गेल बालू का ना नहीं खेल घरे बानी तो काहे घर में रह सुतल बालू। एक घंटा से जे कबे के इंतजार करतनी कि अब आइले लेकिन ना कोनो हटे पड़े तार नहीं खे। तुमके जानते हैं अब तार ना बस घर परिवार से प्यार बाटे और कोई से प्यार नहीं। ना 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 हो तुम्हारे से प्यार करने करे की नहीं खे मने ऐसा पहाड़ हमरा के ना घुमा दे बाबूजन पहाड़वा बाटे ले चलो बुझा घुमावे। बड़ा हमरा डर लागत है कनी के पैसा बन नहीं खंडल तो पाव तरह के जाके ले लियो रानी एगो लहंगा में लागे ना 30,000 रुपया एकदम निमन लहंगा लेम तो झुंझुर वाला ना डरला पैसा तू तो तोरा पैसा जन तो ना रहल कैश बाटे पैसे रख ले बानी दे कैसे दे दे अबे दे दी ना ना दम ना करे चले लो अबे ले लो अबे हम तो के दे देबो हम तोरा के निराश ना न रखे। देखो आई लो 100 रुपया दे के हमके फुसला नहीं खेले के 100 रुपया 100 गए हो कगो बा ए गिना तलु 100 हो है पूरे 10,000 हो 10,000 ना 100 रुपया हमके डाल हमरा नहीं की जान हमरा के पहले डाला था मोबाइल से हमने की जान ला स्कैनर डाल स्कैनर करला हो गेल ना डाला पैसा स्कैनर को छोड़ देला 30,000 लो भाई 30,000 लो तू 50 हम डाल देते हैं 50 गइला तुमके कितना प्यार करो देखो सिबिया तो हम तो ऐसे करो चाहे कुछ भी हो जाए कैसे कि हमरा तो बहुत खुश रखेला हमरा छोटे बात के ख्याल रखेला हमेशा हमसे प्यार करेला बस बहुत प्यार करने बुझाइल बा हाय दे अच्छा जा इधर का मिठाई खाएम मिठाई खाबो काहे ना हमरा के ना लिया चल बा होई जा करम चट बांध घुमावे खा लिया चलो कौन ही न तब आगे का हुई? आगे बियाह कर हमरा से तू बस कामयाब हो जेबा ना हम तो से बियाह कर ले ठीक बा बिना कामयाब के हमें अरे वो बात ना करी अगर तू कामयाब रहबो करे त मैं छतिया पे चढ़ के कहन ना कि कामयाब बना हमरा के खुश रखी हां मातारी को का चले कि मैं बेटी जाके ससुरा में राज करे ठीक बा अब तू जा ना ठीक बा जतन जा नाती के बेटा इन लोग के लागत है कि इन लोग से प्यार करत हनी हमारा तो सिर्फ पैसा से प्यार बाटे और तोनी से तो का बताई कुत्तन से प्यार कर ले लेकिन तोनी से कभी जिंदगी में प्यार ना करब तोनी से प्यारे नहीं के बस बात बाटे और प्यार हमके पैसा से गांव में ये हाल होता के बा हो ए झंगुर को मर्द के नाम में तनी इज्जत से रहा कर बुढ़ऊ तार बहुत हाथ खराब होला जब ताड़ी पियल त हमर दुआर पे आयल खटखटाए कती बड़ा इधर बैठ नहीं बोलो तो का भइल बा हमार लड़किया उड़ल भी इज्जतदार नहीं की चिरला में सुना का कहतनी तोहर लड़किया न रके सवा से बुझा खुटिया में बतियावत रही हम अपना आंखी देखनी हमार लड़की घर में सुतल बे के खुट्टी में चल गेल कब अरे यार तो कहे तू बुरा मानत लो देखा त मनबू हां हम देखनी वो छोट लेका देखला समझला ओकर तना नाम भुला गनी कारे भाई हां ही लेकर ह ई पूछे से हमहु देखनी का पैसा अब यकीन भइल हमारा यकीन नहीं खे ओई खुटिया में हमरा अपना पैदाइश बना विश्वास बा कि हम कैसा लड़की पैदा कइले बानी बुझाइल अपन लड़किया ले तनी पूछत तू मनबू नाही हम देखनी अपने करतरला हां सन ए बुढ़ारी समय में तू का कहत रह बुढ़ऊ पहले जा तू जा मोबाइल पर बाकी ना दिन में वीडियो कॉलिंग बतिया तो बात बतिया तो हमार लड़की के घबरा मत नहीं तो के वीडियो खींच के दिखाई तब तो समझ में आई हां खींच के दिखाई त मान वैसे ना मान सकी ना आ तोरे ना दिखाई पूरा गांव के दिखाई भाई लेकिन ना वो दिन तब मनबू घबरा मत खींच के के तब काश भगवान जी की कृपा से न ऐसे 2-3 गो लड़का फौज 100 रुपया पैसा वाला ओहने से प्यार करके जो ना 20-20 हजार हमरा के देता सो ऐसे नहीं दिल मोह लेना वो लोग ना कैसन 20-30 हजार रुपया रे 20-30 हजार माइल जान तरे इंटर बीए में पास नहीं किस हो जो सीखे ना 25,000 उहे पैसा बा का उहे पैसा
अरे आइल बा ना जब पढ़ रही है ना वो बबीता बा आइल बा। बात पूछिए, पढ़ाई लिखाई जब तू करत नहीं तो बबीता से पैसा के बारे में जानला का जरूरी बा? काहे ना माँ देख माई भले हम नहीं पढ़त का से लेकिन हमारा ना देखने तो नहीं के आए हवेला सोचना मुझे पढ़े गए तो मोबाइल जो वाली मोबाइल में फेल भइली 10 4-5 गो में खरोस लागल लाज बात हो रहे। अरे तो का बतलाऊ हाउ जन हरी बुढ़ावा बाटे ऊ आ किसानवा शुरू किया ना। हां दोनों को दोनों आए रहना सब कहत हम सब की ऊ तो कहता पहले घरे फलाना बाबू तोर बाप के नाम ऐसा लेला सब हमर जियारा दुखी हो गेला। चल उठा चप्पल चल मार। अरे सुन हां किसानवा कहता ये चाची तार बेटी के देखनी खूंटी में लड़का से बतियात पैसा नतियों के बेटे का मार जही लाते के फसा दी नीचे दोगला कहीं का हमारा कैसे कुछ चाहिए हिंद के लगा सरे ठेपा बता तो ना मन नहीं हम कहनी एक चुप रहा हमार लड़की ऐसा नहीं बुढ़ा कहता कोनो लेके उधर जाई ना कुमारे में। अरे बुढ़वा रखले हटे कहता कि मन ना हो चुपचाप रहा हम बुढ़वा के जानते हम कहने कि जा वीडियो कॉलिंग बतिया था हाँ। लेकिन तोरा से हम पूछत नहीं का ई बात सच है झूठ है। खूंटी में तू का कर गेली खुट्टी में कहां गरमी उ देखले बान सब तोरा खूंटी में आ कहले ना बुढ़वा कि अगला बार तक वीडियो बना के दिखाई के करा से हां तो कद बना के दिखाओ के जगह बना के दिखाई तो हमरा से पूछिए तू झूठ नहीं की बोलत बे तू भाई झूठ बोल बोल बचिया ई घर के इज्जत तोरे हाथ में आदमी कहला ना कि प्रॉपर्टी लड़कन के हाथ में नहीं होला लेकिन इज्जत लड़किन के हाथ में होला। अगर जा दिन इज्जत फिसलल समझ तोर बाप आ माई दुनिया में मुंह ना दिखावे लायक रही। देख माई देख मम्मी हमारा का मतलब बा माई तुमके इतना प्यार करेली बाबूजी हमरा का इतना अगर प्यार ऐसा करेले। बात होई तो सच बोल के माफी मांग ली हमार लेकिन गर्दन न छू के दे अपन बाप माई के कहूं ए माई एगो बात कहूं का हम दो के फंसैले बानी का काहे खातिर जाना तारी माई दोनों ना बड़ी पैसा वाला हम सुनी घर में नौकरी आदमी आने एगो हमके 50,000 डले एगो 20,000। ओय हो मैया बुढ़ावा ठीके न कहता के दादा तार बेटी कुमारे में माई बन किसानवा कहते देख माई तक नहीं के बात पैसा तक बा पैसा खातिर कुछ कर दे ए माई माई सरकार में इतना घट जाई तोरा उठ कहां ना मत पैसा ओका पैसा वापस कर ओका पैसा वापस कर कौन तो पैसा वापस कर अब आके समय कर पैसा आ कैसे पता पहले बने इतना खून में घट जाई बा कि पैसा का चौसर को लेकर के फसावा चल गेल 50,000 जल्द उड़ पैसा चल गेल कर बा तो बात किया बच्ची पहले बोला तो सब करू हमार के माफ कर दे माफ कर दे माई अब ना करबे और भी सब लोग भाई समझ के रहे बात ले लो जोना से बियाह कर वो माफ कर दे माई अब ना कर भाई तो ओकर संग भात बना के सुतबो कुछ चतुर बता